तो भाई सुख शांति खैरियत। आज मूं बतावा रो हूँ थोने मारा मोमाड़ियों रो घर, जे नवो बणाई रे मुरादजी गंगलोरा। तो वो किचन थी स्टार्ट करो। ये तो के वो किचन है। अटे कोई जे भी खावा बावा बणावा रो होवे। अने ओ कोई ये तो पाणी रो नळ है। तो ओ पर ये पाणी आज ये की करे? तो के ओ पाणी रो नळ है, अने अटे पाणी आवे ना, अने अटे जे भी मरसो बरसो, जे भी कोई भी जे चीजों मेलवा रो है, वो है। ये टाइल्सो बाइल्सो फिटिंग वी परी। अने आ कोई जे बारी है, आ कोई जे बारी है, वो आखो प्लेनेट है, वो आखो किचन रो आई गयो। अने कोई भी वस्तु मेलवा री है नी, वो आएगी। और टाइल्सो बाइल्सो जो अजु काम चालू है। अन अटे कोई भी वाहन बाहन कोई भी चीजों थोरे मेलणी है, तो अटे आ चीजों रो है। तो ओ है लालो, छेल्ले छेल्ले है ओ किचन रो भाग, अन ओ आए रो बीजा रूम में। तो चलो भाई, ओ वसलो रूम है। और जो अन वसला रूम में कोई सीमेंट प्लास्टर ब्लास्टर सब कुछ हाल कोई काम चालू है। अब आ रही है हमें जो कोई कीजिए वेटिंग एरिया में, और जो वेटिंग एरियो, जो पहलो रूम है और यो है, अन ए कोई कीजिए संडास बाथरूम, वो मोटो दरवाजो है। चलो भाई, लाइट ही आई री। पाणी छोड़ी रे मुराद जी। मुराद जी बोलो, थोड़ा घर बणी रे। बणियो रो। बणियो रो। ना, अजु काम बाकी है। पाछे मारा मोमा टाटू रे, मारा नोना रे है, और घर बणी रे, वो बताऊँ। मैं जाई रू छत पर। तो आ कोई की छत है, टेरिस। जो ए है हेमूजी गंगलोरा। ओ है मुराद जी रो घर, टेरिस वालो। अन अन्य बाजू में कोई के जे है, पर कोई के जे मारा नोना रो न मारा मोमा टाटू रो घर, जे हाल कोम तैयार है, बणी रे। तो ओ टाटू रो घर है, अन वो कोई के जे मारा नोना रो घर है। अन वे कोई के जे वाया है, कोई निबड़ा, नोबान, बोबान। भाई, आखा घर रो तने वीडियो बतायो, टोटली जे घर बणतो बणतो तो वो टोटली वीडियो बतायो रो। अने आखो घर बणे, तीन तीन घर तैयार वेई जाई। अतरे मूं थोने पण ओबारा निबड़ारा जे मोटा वेई तो जे घर बणी तैयार वेई, हेंगो रो वीडियो बनाऊँ।